तनी एक लाइन कुछ बजा के आवा काहे से काफी यूट्यूबर भैया लोग बैठल हुवन। कहल जाला सब कर अपन अपन अंदाज हो लगावे के बोले के बतियावे के। अरे वाह बड़ी सुंदर गीत के संकेत हमारे विनोद भैया कैलन। कैसे खाके पहन जानी जान तू हमारा हो अभी ऐसे अपन रहना सुधारा हो।